शहदादकोट में अमन अमान का सिलसिला मुसलसल खराब। पुलिस इंतजामिया की कारकर्दगी बद से बदतर, शहरी घरों तक महदूद। साईं अमन अमान के हवाले से गाल कजे तो वो डी खाली ना है। जैं डी फुर न थींदी हुजे, को दुकान न फुरबो हुजे, को रस्ते में अंदर न फुरबो हुजे, असांखे समझ में गाल नथी अचे तो आखिर एडी लापरवाही इंतजामिया पुलिस इंतजामिया जी छो आ? छो नथो को नोटिस वतो वने शहरन के तहफ़्फ़ुज़ दिनो वने? को शहरी दुकानदार, को व्यापारी, को भी सेलर वारो जो सेठ महफूज़ कोने। इन खां अलावा मां इहा ॻाल्हि कंदो हलां त हिते पुलिस जी एतिरी लापरवाही आहे। आए ॾींहुं फुर धाड़ा त हलनि था, पर असांजा हिते थाणा बि जेको आहे त लाकअप बि महफ़ूज़ न आहिनि, जेके उहे भञी करे उतां निकिरी था वञनि। एॾी लापरवाही आहे पुलिस इंतज़ामिया जी, ख़बर नथी पए त पुलिस इंतज़ामिया करे छा थी। DIG सिंध, DIG लाड़काणो, SSP खां मुतालबो आहे त खुदारा जेको आहे ॾोही वारदातुनि ते कंट्रोल करे असां शहरनि खे तहफ़्फ़ुज़ ॾिनो वञे। जॾहिं खां मां सम्झां थो असांजे SP साहिबु सदाम साहिबु आया, उन टाइम खां वठी शहर में आए रोज़ ॾींहों ॾींहुं बदनामी ॾींहों ॾींहुं वधंदी थी वञे। जंहिंमें हितां मां सम्झां हितां जी जेकी असांजी लोकल पुलिस आहे उनजी इहा नाकामी आहे। न को शहदादकोट जो को दुकानदार महफ़ूज़ आहे, न को हितां जो को वापारी महफ़ूज़ आहे। आए रोज़ हर दुकान ते 4 खां 5 माण्हू 3 माण्हू चढ़ी हथियारनि जे ज़ोर ते फुर लुट करे फ़रार थी था वञनि। न कंहिं शहरी जी मोबाइल महफ़ूज़ आहे। असांजो DIG लाड़काणो, IG सिंध ऐं वज़ीर आला सिंध खां मुतालबो आहे त जल्द खां जल्द शहर शहदादकोट में अमन बहाल करायो वञे, या न SP खे हटाए असांखे ॿियो को SP ॾिनो वञे जीअं असांजे शहर में अमन क़ाइमु थी सघे। शहदादकोट अमन जो गहवारो हुयो कंहिं टाइम में, पर हीअं असांखे ॾाढो ॾुख थी पियो आहे। असांजो शहर जेको अमन जे बारे में मशहूरु हूंदो शहदादकोट, हाणे जेको अमन असांजे शहर जो ख़राबु थी वियो आहे, उन जे लाइ असां रिक्वेस्ट कंदासीं SP साहिब खे त पंहिंजे पुलिस वारनि खे जेके बि आहिनि असांजे शहदादकोट वारनि खे तहफ़्फ़ुज़ ॾियनि। असांजे घिटी घिटी में मोबाइलां चोरी था कनि ऐं असांजे मज़दूर भाइरनि खां मोबाइल खसे था वञनि। इहो माना असांजे पुलिस जी नाकामी आहे। असां इहो SP खां वरी बि घुर था कयूं त असांजे ज़िले में असांजे तालुके में अमन अमान कयो वञे। शहरियों का वश न्यूज़ से बात करते हुए मजीद कहना था कि शहरी अपने घरों से निकल नहीं सकते और पुलिस इंतजामिया की कारकर्दगी अब एक सवालिया निशान बनकर रह गया है। कैमरा टीम के साथ गुलाम अली ब्रावई, वॉच TV शहदादकोट।